गौआ नगरिया में हल्ला भइल बा, कैसन मुसीबत आइल बा। अरे कैसन मुसीबत आइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, डीजल बहुत महंगाइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, डीजल बहुत महंगाइल बा। मोदी जी संसद में देहले कैसन बयानवा हो, अरे देहले कैसन बयानवा हो। लागे लॉकडाउन सब करई है बयान मनवा हो। लागे लॉकडाउन सब करई है बयान मनवा हो। चारों ओर हल्ला भइल बाई है खबर, चारों ओर हल्ला भइल बा, ये खबर ऊपर आइल बा। अरे ये खबर ऊपर आइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, डीजल बहुत महंगाइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, डीजल बहुत महंगाइल बा। लागत बाकी फिर से आई पहले वाला जमनवा हो, अरे पहले वाला जमनवा हो। डीजल नाही मिली होई पैदल आना जाना होई पैदल। ना जाने कब तक चली लड़ाई, कैसनी आफत आइल बा, कैसनी आफत आइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, डीजल बहुत महंगाइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, पेट्रोल बहुत महंगाइल बा। दूसरा में हुआ भइल बा लड़ाई, दूसरा में भइल लड़ाई, दूसरा में भइल लड़ाई। भारत में असर दिखाइल बा। दूसरा में भइल लड़ाई, भारत में असर दिखाइल बा। कैसन मुसीबत आइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, डीजल बहुत महंगाइल बा। साइकिल के कैला सवारी ये सैया, डीजल बहुत महंगाइल बा।